राम राम बेटा, राम राम। मैं थाने तेरहवें महीने के मां आ थाने मैं कहानी सुनाऊं। और तो थे ग्यारस की कहानी सदा ही सुनो, पण ईं की तेरहवें महीना वाली ग्यारस की थे कहानी कोनी सुनो, अधीक मास की। तो आ थे मेरी कहानी ध्यान हूं सुन लियो। पहली बार जकी तेरहवें महीने ग्यारस करो थे, तो बा पद्मणी, दूसरी प्रेमा। तो ए दोनों ग्यारस थे करस्यो अधीक मास में, तो ईंगे मां थाने इतो फल मिलेगो कि जके के किंगे संतान ना लिखेड़ो सी बिंगो होसी, जे कोई काम अटकेड़ो सी बो सारो काढ़सी, ईंगे मां बहुत फल है। तो आ ग्यारस थे जरूर राखियो के। जे किंगो इयां है के कोई भी नौकरी लागे और लागे तो बिने सारो ही सफल पासो दे आ ग्यारस माता। तो ईंगो ग्यारस का दो ग्यारस, साल में 24 ग्यारस आवे, तेरहवें महीने में 26 ग्यारस आसी। तो ए ग्यारस करनी जरूरी है थाने। तो एक राजा हो, वो राजा हो तो वो राणी ल्यांतो ल्यांतो 1000 राणी कर ली, तो बिंगे बेटो कोनी होयो। बेटो कोनी होयो ना, बो उडीके बी बामण स्यामी से बुला लिया, स्याणा सरेड़ा पंडितां ने, जित्ता का जित्ता ने सारा विद्वानां भेळा कर लिया। डॉक्टरां ने पूछ लियो के भई मेरे बेटो क्यों कोनी हुए, बेटी तो होगी, 1000 राणी ल्यायो अर बेटो होवे ही कोनी के। के भाई जे थे बा पद्मणी अर प्रेमा बा ग्यारस करो, रात ने कीर्तन करो, अच्छा भजन करो, प्रेम हो, अठे तो थारूं हुवे कोनी पासा जागे, अर ईं ग्यारस गो थे पूरो परण करोगा तो थाने फल मिल जाएगो, आ ग्यारस माता थाने जरूर देसी के। तो बत भाई आपके बा एक जणी जकी बा व्रत करती, बांगे मां इत्ती राणियां के मां ग्यारस का व्रत राखती, और कोई करती कोनी। तो इयां करता करता अर बे आपकी दोनों जणा जंगल में निकल गया। जंगल में निकल गया, के अठे तो आपणो होवे कोनी, अर बठे आपां व्रत करस्यां के। तो 3 सालों आवे हो अधिक मास वालो व्रत, अर इंगे मां सावण को महीनो होवे, तेरहवों महीनो है, बिंगे मां फिर बे जागे जंगल में बैठ गया, तो अच्छी तरिया सेवा पूजा करे आपकी देवी देवता की, अर इंगो परण राखे बे। तो ग्यारस का व्रतिया रह गया दोनों जणा। तो पहले दिन बे कीं किंगो ही कोनी खावे, अर जे व्रत खोले तो मसर की दाल कोनी खावे। तो बा आपकी कर्यो के काम, दोन्या व्रत राख लियो, अच्छी तरिया भजन भाव करया, खूब भजन भाव करया बा। तो बा तो भगवान तो बा पर प्रसन्न हो गयो, विष्णु भगवान तो। तो अनसुईया आई अर नारद जी आया, आया जण बे आपका कीर्तन करण लाग रहा है, पूरा धर्म पर बैठे आपके। जद बे बोल्या कि अब तेरे पर विष्णु भगवान है नी, जको पूरो राजी है, विष्णु भगवान आसी, तू मांग ले, जको कीं मांगे बो ही तने मिल जीसी के। जी आ गया, अर अनसुईया आ गई, बोली, भाई, थारे पर विष्णु भगवान है जको ऐन राजी है, अर थे के मांगस्यो, कीं मांगो ज्यूं मांग लेयो के। के भाई, मैं तो शक्ति मांगू, भक्ति मांगू, मुक्ति मांगू। तो के भाई, मेरो राजा आसी बिने कैस्यूं। तो भगवान तो, विष्णु भगवान तो आप ही आ गयो आपके रूप में। बोले, भाई, मांग मांग, तू के मांगे है? तैं भक्ति अच्छी करी है, मने बहुत याद करी है, अच्छा कीर्तन करे, अच्छा भजन भाव करे, तू मांग के मांगे? के महाराज, के मांगू, मुक्ति मांगू, शक्ति मांगू, भक्ति मांगू, इसो पुत्र मांगू के भई तीन लोक को नाथ बणे, मेरो सारां ऊं तकड़ो। तो रावण सारा ने मुट्ठी में कर राखे, कब्जे में कर राखे, तो रावण नहीं मार सके। तो मैं तो इसो पुत्र मांगू एक के। के जा, तने भक्ति मिलेगी, शक्ति मिलेगी, मुक्ति मिलेगी, तने इसो ही पुत्र मिलेगो के। अर तैं तेरी भक्ति पूरी कर ली, दोनों जणा घरवास छोड़ के बनवास में आ गया। अच्छी तरिया मेरा भजन भाव करे थे, सारी रात कीर्तन करे है, अर पूरा परण पर तैं व्रत करे है मेरा। तो के ओ तने फल मिलेगो के। तो पद्मणी अर प्रेमा दोनों ग्यारस तू करबो करी, तेरी सारी शक्ति भक्ति सारो ही कीं मिलेगो तने। ए दोन्या ही थे आछो व्रत कर्यो है के। अच्छा भाई, फिर बे तो बठूं आपको करके व्रत बड़ो लियो, अर आ गया, अर आ गया, घरे आ गया, जण बे तो आपको बिया ही करे। बे बा तो 3 सालों आवे ग्यारस, तो बी राजा की राणी को नाम ही पद्मणी हो। अर पद्मणी बिंगो ग्यारस को नाम कढ़ा दियो, भई आ ग्यारस बा ई है के। प्रेमण अर पद्मणी, तो चानणी ग्यारस तो है पद्मणी, अंधेरी है प्रेमण। आ दोनों ग्यारसां को व्रत करस्यो तो थाने बहुत ही अच्छो फल मिलेगो, मन चाहे चीज थाने मिलेगी, जकी चीज ना है। तेरे ना लिखेड़ो तो तेरे लिख दियो भगवान, अब तने मिलेगो। तो घरे आ गया, वे तो आपके बियां ही राखे, आपको कीर्तन करे और बियां ही व्रत राखे। तो वा तो गर्भवती होगी, गर्भवती होगी तो नौवें महीने बिंगे तो बिसो ही सुंदर पुत्र हो गयो। सुंदर पुत्र हो गयो, जो सारा ये देख्यो, देख, आपां ईंगी कहानी कोनी सुनी, आपां कहानी सुणां तो कठे आपणे ही हो जा रे, हजार राणी कर ली, ईंगे पुत्र होयो के। तो वो तो दिन दूणो रात चौगणो, और आपके राजा तो आपको फेर राज संभाल्यो, पुत्र हो गयो अच्छी तरिया, लाड कोड हूँ आपके बिंगा लाड कोड करया, अच्छी तरिया वो तो शक्ति आलो और भक्ति आलो ही बन गयो। तो आवे राक्षस और देवता ने किसे ने पकड़ लिया, कदी किसे ने पकड़ लिया, किने रोसे, किने मोसे, तो बीं में इतनी शक्ति, तो वो जा सारा ने छुटा दिया। सारा ने छुटा लिया, सारा देवी देवता बीं कानी हो गया, के ले भाई, आपणे तो ओ ही अच्छो है, आपां ने छुटावे है, जको इंगे कने ही रेस्यां आपां तो। सारा बिंगे तो बिंगी शक्ति स्यूं बिंगा कन्ने बन गया। अर बिंगे बो से पुत्र हो गयो। सुनो तो भाई, आ ग्यारस है, ई ग्यारस को व्रत राखो, दान पुण्य करो, अर ओ 13वां महीने में बहुत ही अच्छो रेसी थाने। कोई गौवां ने करो, कन्या ने करो, किन्ने ही करो, जके ने भूखे भीड़े ने दान पुण्य करस्यो, वो ही थाने आडो आसी। अर इंगो पूरो पद्मणी ग्यारस, प्रेमा ग्यारस, ए दो राखोगा तो थारी मन इच्छा सारी पूरी होसी। तो भाई मैं थाने आ ग्यारस की कहानी कह दी बेटा, आ सावण के महीने की ग्यारस है। अर जिकी की रानी को नाम पद्मणी हो, बिंगे नाम पर पद्मणी ग्यारस बोली है। चानणी ग्यारस तो है पद्मणी, अर अंधेरी है प्रेमा। तो ए दो ग्यारस करस्यो नी, मन चाहे फल मिलेगा थाने। थाने मेरी कहानी अच्छी लागे तो लाइक करो, शेयर करो। तो एक राधा और कृष्ण, तो कृष्ण जी, राधा बोली कृष्ण जी को मन लेण खातर, के राधा मैं तो जाऊं वन में गऊ चराने, 12 साल हूँ घरे आस्यूं, अर थे भाई आपकी चौकस रहियो अर घर संभालियो। के महाराज, मैं तो आपको मुंह देखे बिना रोटी कोनी खाऊं, मैं रोटी भोजन कियां करस्यूं? थे 12 साल हूँ आस्यो, 12 सालां में तो मैं सूख के ही मर जिस्यूं भूखी। के ना रानी, जन तो करनो ही पड़सी। के ना महाराज, कोई निशानी द्यो मने। तो बण आपको मुंदड़ो काढ़ के दे दियो, के ले मुंदड़े ने देख के अर तू रोटी खा देई के। जे बण आपको मुंदड़ो ले गए, अर आंगली में घा दियो, बीं मुंदड़े ने देख ले, अर भगवान का दर्शन हो जाए बीने तो अर बा आपकी रोटी पानी खा ले। तो कृष्ण जी की तो लीला न्यारी है, वो तो आपके जागे थोड़ी सी दूर अर मणियारो बन गए अर आगे पणघट में बैठ गयो। पणघट में बैठ गयो तो नणद भरजाई पानी चाली, के चालो भाई आपां पानी लियावां। अब थारे भाई तो घरे कोनी भाई, मैं एकली जाऊं कोनी, आपां नणद भरजाई चालां। तो आगे के कारण होतो के भई आगे नणद चालती जद लारे भरजाई पग मेलती, भरजाई आगे कोन चालती, आगे लारे नणद भाभियां को काम हो। तो बा नणद आगे आगे चाले, भरजाई लारे चाले, आगे बैठ्यो मणियारो। के भाई कोई चुड़लो पेर लियो, कोई मोती मणिया ले लियो, कोई हार ले लियो, अर कोई बुणी करा दियो के। जद बा कहे राधा के भाई देख कितो सुंदर है, थारे भाई बरगो रूप है इन छोरे को, जण थारे भाई बैठे है के। आपां तो कोई चीज खरीदां है। के ना भाभी, आपणे कन पीसा कोनी, थोड़ा है, आपां की को ल्याई कनो के, चलो आपां तो पानी लियावां। के ना भाई, मने तो हार सोहणो लागे, मैं तो हार लेस्यूं के। को चूड़ो कित्ते को है? को तो 150 को है। को कित्ते को है? को तो 50 को ही है। जब बा नणद कहे, भाभी, आपां तो 50 आलो ले ल्यां, ओ चूड़ो मन्ने दिरा दे तू, तू 150 आलो ले ले। के ना भाई, थाई भाई तो घरे है कोनी, मैं तो को ल्यूं चूड़ो के, मैं तो हार लेस्यूं के। के ओ बता भाई मणियारा, हार कित्ते को है? को तो भाई 900 को है। के नौलखो हार है, 900 को है। के भाई 900 तो मेरे कने है कोनी, 200 है, बे दे द्यूं, हार दे दे। के ना भाई, 200 में हार कुकर दे द्यूं, महंगो है। 200 में ले है तो चुड़लो ले ले। के ना, वो तो मैं कोन ल्यूं के। तो के बाट चट पड़ गई, भई हार ल्यूं और ल्यूं 200 में। बहन तो वो चुड़लियो ले लियो, अर बा भाभी ले कोनी। तो के राधा रानी, थे इयां करो, थे कृष्ण जी की रानी हो, थारे कन पैसा की के कमी है, थे आपणे सौदो कर लियो। के केंगो महाराज? के केंगो के थारा हाथ में मुंदड़ो है, ओ हीरा मोती लागेड़ा है, ओ दे दियो और हार ले लियो के। के ना भाई, आ तो मेरे पति की निशानी है, आ तो मैं द्यूं कोनी, इने तो देख के रोटी खाऊं मैं। मैं रोटी कुकर खाऊं? 12 साल हूं मेरो पति गृहस्थ है, मैं तो भूख मरती सुड़ के मर जाऊं के। तो कहे, ओ हार है, ओ हार इन मुंदड़े के बदले लेस्यो, हार ने देखे रोटी खा लियो थे के, कोई बात कोनी, एक ही बात है। अर ओ मुंदड़ो मने दे दियो के। तो राधा तो भुलाईजगी, भुलाईजगी ने वो मुंदड़ो तो दे दियो और हार ले लियो, हार पैर गेर के भरगे घड़ो, नणद भरजाई पाणी ओ लेके घरे आगी। घरे आगी और आपकी वो हार जद भी भोजन करने जद आपे गल में घाल ले, हार ने देख ले, रोटी खा ले। तो वो किन्ने जाणो, वो अठे ही माली खा गए 5-4 दिनां हूं, अर कृष्ण जी तो घरे आ गयो। घरे आ गयो कि महाराज, आपका 12 साल मास्यों के गौवां तो बन में छोड़ आयो, चौमासे को घास घणो ही है, गौवां चरण लाग रही है, मैं कह्यो घरे ही चक्कर काट आऊं के। के लियो महाराज, तातो पाणी नहा लियो, नहा लियो, लियो पोशाक पैर लियो, पैर ली, लियो के चा पाणी पियो, भोजन करो। के भोजन तो राणी मैं जद करूंगा, के थारा हाथ को मुंदड़ो दिखाड़ो मने। के महाराज, वो मुंदड़ो तो के मैं चौमासो करती, अर के नहा गया हंती नदी में, जको वो तो कदी बावड़ी में, कदी कुआं, कदी मैया जाती के जोड़ा पर, तो वो तो पड़ गयो, कठे कठे पड़ गयो। के मैं तो राधा प्यारी जलगाई मछलियां, अर जलगाई काछूड़ा, जल में तो मैं कोन छोड़ूं, ढूंढ ल्यास्यूं। सारे फिर आयो, मुंदड़ो पाणी में होवे तो लाधे, कठे लाधे, लाध्यो कोनी। के राधा प्यारी झूठ ना बोलो, अर साची बात बताओ, मुंदड़ो पाणी में कोनी, मैं सारे फिर आयो के। जलगी मछली बन गयो, जलगो काछुओ बन गयो, सारे ही फिर आयो। तो के महाराज, गायां भैंस्यां घणी है, मेरे धीणो है, मैं बांटो रलावे ही, अर बी बांटे के मां मुंदड़ो पड़ गयो, वो तो पशुआं के गोबर में ही गयो के। के मैं तो राधा प्यारी गोबर का जूझला ही बणस्यां, पण मुंदड़ो कोन छोड़ां, ल्यागे ही रोटी खास्यां। तो वो गोबर को जूझलो बन गए, सारी थेपड़ी गोबर छाणी आयो, बींगा मां होवे तो लाधे, के लाधे, मुंदड़ो कोन लाधे। के राधा प्यारी झूठ मारो थे, साचा बोलो के। अर मने साची बात बताओ, मुंदड़ो कोनी पाणी का मां ना गोबर में। के महाराज, मैं गई खेतां का मां, जको बेलू रेत में पड़ गयो के, अर बेलू रेत का मां पड़ गयो, दब गयो, मने तो लाध्यो कोनी। के मैं तो राधा प्यारी खेतां का बम्बोलिया उड़ा दिया, रेत काढ़ दिया, कंकर ही कंकर, अर मैं सारे ढूंढ आयो, कंकर ही कंकर है, बड़े मुंदड़ो वार तो मुंदड़ो या वार, खेतां में मुंदड़ो राधा कोनी। साचा बोलो के। के साची हो महाराज, मैं बागां में गई, फूल तोड़े ही जो बठे डाली मड़ गए, बठे ही पड़ गयो, मुंदड़ो तो मने लाध्यो कोनी के। तो मैं तो राधा प्यारी बागां का भंवरा बणस्यां, अर भंवरा बण गए, फूल फूल में ध्यान करके ढूंढ ल्यास्यां, मुंदड़ो तो कोन छोड़ां, ल्यागे ही रोटी खास्यां के। तो वो तो भंवरो बण के गयो, सारे फूल फूल में फिर आयो, नीचे ऊपर सारे देख्यो, बठे मुंदड़ो होवे तो लाधे, यहीं के लाधे। वो लाध्यो कोनी। जद कहे राधा प्यारी, यां भोजन कोनी करां, भोग कोन लगावां, एक चीज म्हाने दिखाड़ो। के महाराज, साची बात बतास्यूं, मुंदड़ो तो के मेरो, थे तो उठ गया, बी पति तो गयो उठ, मैं गई पाणी ने, मैं गई, मेरी नणद गई, मेरी नणद तो 150 वाला चूड़लियो लियो और मैं लियो नौसर हार, एक मणिया रो आयो के। अच्छा, के वो हार क्यांगे बदली लियो तैं? के हार लियो मैं मुंदड़े के बदली। जो वो इयां कहे तू मुंदड़ो दे दे, तेरे मुंदड़े के मोल को ही हार है के, ओ हार ले ले के। तो महाराज, मैं तो बी मणियारे ने दे दियो मुंदड़ो। तो के तो मने हार ही दिखाड़ दे। तो के हार ही देख गे अर मैं रोटी खा लेस्यूं के। तो रात ने सोई जद बण तो हार काढ़ गे अर कोठी मेल दियो। अर बीने क्यांगी नींद आई, कानूड़ो तो हो खड़्यो और गुजरिया ने दे आयो हार तो। अर आपका पूठो ही आगे सो गयो, बीने आगी नींद, बीने तो आनंद हो गयो, भई ले आज मैं मेरो आदमी घरे आ गयो तो मैं खुश हो के सो जाऊं, मने कोई डर कोनी। अर बीने नींद आगी, वो दे गयो। तो दिन के उठी, उठी तो वो हार कोन लाध्यो बीने, तो बात पाणी ने गई भी हार पैर के जाती। के आज तो हार कोन लाध्यो, अर ओ कुबधी है, मर जाण, वाने लको दियो कठे ही। तो बा पाणी ने गई जणा आपके गुजर आवे पाणी ने, अर बिने बा राधा प्यारी जावे पाणी ने, गुजर के पळके हार गळगे मां। तो बो बैठ्यो कृष्ण जी तो आपके महलां में देखे, बैठ्यो बैठ्यो मुळके, अर बा तो घड़ो दियो फोड़ गुजर गो तो, अर झींटे झींट होगी आपसरी में लड़ाई, दंगो, गाळम गाळ खूब होगी। तो बिने कूट पीट के गुजर ने, अर बा तो घरे आगी। घरे आगी ने कहे, कृष्ण जी, थे ही हो छळगारा के, थे ही मेरो मूंदड़ो चोरियो, ठग के लियो, थे ही मेरो हार गुजर ने दे आया, अर कहे गुजर हार पैर के गई, थे बैठा बैठा मुळकबो करया, म्हाने छुटाई कोनी, म्हारी लड़ाई होगी। के मैं थाने क्यां में छुटाऊं, के थे लड़ाई में देखबो करयो के। के महाराज आपको ही छळ करेड़ो जितो कितो के करे। थे ही मणियारा बण्या, अर थे ही है नी जको मेरो मूंदड़ो लियो भुळा गेर, थे ही मेरो हार चुरा गेर गुजर ने दे आया के। तो पुठो ही जागे, अर बो तो आपके बो हार ल्यागे गुजर कनूं, अर बुगचे मेल दियो। के राणी आपके भूली है, आपने ठा कोनी। अर हार थारे बुगचे के मांई पड़्यो, मने बुगचे में पळकतो दिस्यो के। के महाराज, हो तो आप ही छळगारा, पण मैं जाऊं देखूं। जाके देख्यो तो बुगचे में हार पड़्यो, गळ में घाल के हार अर आगी। के ल्यो महाराज, हो तो थे ही छळगारा, थे ही छळ कर्यो, पण अब कहे मने हार लाध गयो, ओ हार देख ल्यो और थे भोजन करो, रोटी खा ल्यो। जणा कृष्ण जी तो भोजन कर लियो, राधा जिमा गे, रोटी राधा ही खा ली। के कृष्ण भगवान, थे के तोत रच्यो? के राधा प्यारी, मैं तो थारो मन देखो, भोली ही अर भोली रहेगी के। मैं ही तो मणियारो बण्यो, अर मैं ही टेरू बण्यो पाणी गो, काछुओ मछली बण्यो, मैं ही जूझलो बण्यो, मैं ही भंवरो बण्यो बागां गो, और मैं ही भंगोलो बण्यो खेत गो। सारा काम तो मेरा ही है, मैं राणी तेरो मन ही देखो राधा प्यारी, तू भोली अर भोली रहेगी। मन की तो तू सच्ची है, पण तू भोलीजगी के। अब आपां आपसरी में खेलस्यां, रमस्यां, आपणी कुटिया में आपां रहस्यां के। जावांगा तो कुटिया में रहांगा, घरे रहांगा तो आपके महल में रहांगा। सावण को महीनो है, अच्छी तरह आपां रमणी करांगा, अच्छी तरह आपां भजन भाव करस्यां और भक्ति करस्यां भगवान की। भगवान ना तो कह्यो कि आपां ही भक्ति करस्यां तो आपां ने मोक्ष मुक्ति मिलेगी, के तो आपां ही भक्ति पर चालांगा। अब राणी तेरो मन ही देखणो मैं, तू मन की सच्ची है के। तो भाई आ चौमासा के मां कृष्ण की राधा की कहानी है, राधा कृष्ण की। आ सुणो भली बेटा, रोज ही सुणो तो अच्छी वे। इंगे नाम पर चौमासा के बहाने स्यूं भगवान को नाम आवे, कृष्ण जी को नाम आवे, राधा को नाम आवे। काम तो आपां सदा ही करां तो भगवान का दर्शन होवे। तो मैं थाने कथा सुणा दी बेटा, थाने अच्छी लागे तो मेरी कथा लाइक करियो, शेयर करियो। राम ही राम।